नमस्कार, हम राहुल सर मगहिया बोल रही है अपने के सामने। हमारे एगो यूट्यूब चैनल है विकास GS नंबर 1 और आप पर सपोर्ट करी है, सब्सक्राइब करी है। और हम मगही भाषा में पढ़ेबे कर रही है और मगही भाषा के जिंदा करे लगी हम एक चैप्टर ले ली है जेकर नाम है चैप्टरवा के स्क्वायर, जरा कहा है हिंदी में वर्ग। तो देखा आप लोग कई जगह तो पढ़ला होते वर्ग निकाले ला, 9वां 7वां 8वां 10वां से पढ़ला हो तो कई मास्टर पढ़ेलको हो तो भी, मगर थोड़ा अलग अलग अंदाज में हम पढ़ावल चाह रही है वर्ग कि कैसे वर्ग निकला है। तो वर्ग तो एक अंक के 10 तक जानबे करा होते, मगर हम 2 अंक के सिखावे ला चाह रही है रउआ लोग के। तो अब आई और देखी कैसे कैसे हम पढ़ावा तनी। देखी तो पहले तो हम लेवा तनी 2 अंक के 23 के स्क्वायर लेवा तनी। तो एकरा हम मेथड ए स्क्वायर अलजबरे पर तो निकाला ही है, A square plus B square plus 2ab पर ही निकाला ही, मगर एकर सजावे के एगो सिस्टम रहे। जैसे शादी ब्याह में दुल्हन तो रहबे करे, सब कुछ रहे दुल्हन, मगर एगो अलग तरीका से ओकरा सजा करके जयमाला पर ले जा है। उसीलिए सजावे ला कि कैसे वर्ग निकालल जा है और वर्ग के कैसे सजा करके निकालल जा है, और उसी फैक्ट्री में से वर्ग के हम संख्या के मनु निकालल चाह रही है करके। तो देखा अब 2 के स्क्वायर, तो देखा 2 अंक के है, तो 2 अंक के है तो 2 अंक के अलग अलग हम कर दही रउआ लोग के। अब देखी कैसे अलग अलग 2 अंक में एकरा बांट दिलिए है, और 2 बांट दिलिए है तो 2 भाग में एकरा लाइन से बांट दही है, और दोनों अंक के स्क्वायर करही तो 3 के स्क्वायर करही तो 9। अब वर्ग जब भी निकला है बाबू तो जोड़ा अंक से निकला है, एकरा ले जोड़ा बनाने के बनावे ला हम एकरा आगे 0 लगा दहिए। अब एकरा देखू 2 के स्क्वायर करही तो 2 दूना 4, अब आगे 0 लगाहू चाहे ना लगाहू कोई फर्के ना पड़ा है, मान है तो लगा दहू। अब एक हनी तीनों के आपस में गुना करहिए तो देखू 2 तिया 2 तीना 2 तिया 6 और 6 दूना 12, अब 12 के रखी, 12 2 अंक में है या 2 भाग में डिवाइड कर लिए है, डिवाइड कर लिए। देखो इंडिया और पाकिस्तान में डिवाइड कर लिए, ऐसे भी इंडिया और पाकिस्तान दोनों सहोदर भाई है, इसलिए 2 अंक में अली गुना करके 12, अब 12 के 2 भाग में इधर एकरा 1 दे देते हैं, एकरा 2 दे देते हैं। इकाई के स्थान पर बाबू कुछ नहीं लिखा है, इकाई के स्थान पर कुछ ना लिखा है, तो 9 के ऐड किए 9, 2 में 0 किए 2, और देखिए 4 1 5, तो देखिए रउआ लोग 23 का स्क्वायर यानी 23 का वर्ग कितना आ गया 529 आ जाए। कितना आ जाए रउआ लोग बताई, 529 आ जाए। तो देखिए 2 अंक के ऐसे ऐसे हम फैक्ट्री से निकलिए, एकरा कैलकुलेशन करके निकाल ली है। तो आगे इसी के अनुसार दूसरा संख्या 2 अंक के रख के देखे ही बाबू, तो देखा जा अवरी ले ही 72 के देखा वर्ग निकाला ही फैक्ट्री से, देखते रहिए सब लोग। तो देखा दोनों अंक के अलग अलग, दोनों अंक के अलग अलग 2 टुकड़ा में कर दही। हम बतैली हल पिछलका संख्या के वर्ग निकाली हल, तो बतैली हल कि 2 गो भाई है इंडिया और पाकिस्तान, तो दोनों भाई के हिस्सा बांट दहिए। तो देखो 2 का स्क्वायर 4, अब वर्ग जब भी आवा है फैक्ट्री से निकल के तो जोड़ा पेयर में रहे, तो जोड़ा पेयर में बनावे ला एकर आगे 0 लगा दिली है। अब चला इधर 7 का स्क्वायर यानी 7 के वर्ग करेंगे तो 49, अब तीनों के आपस में गुना करेंगे तो 7 दूना 14 और 14 दूनी 28, 28 भी देखिए 2 संख्या में आ गया, 2 डिजिट में आ गया है, तो दोनों का अलग अलग करबै। तो देखो इधर ले दे दही एकरा 2 और एकरा दे दिली 8, इकाई के जगह पर तो कुछ लिखेबे न कर है, तो 4 के 4, 8 में 0 जोड़ा ली बाबू तो देखा 8 और 9 के 2 जोड़ा ली तो कितना 11, और 1 हाथ में रह गई तो 4 1 5, 5184 आ गए बाबू। ये आवा है अलजबरे वाला फार्मूला पर आवा है, मगर एकरा सजैली है जैसे जयमाला में लड़की के सजा के उतारल जा है, और उसी तो एकरा सजा करके हम उतार के लैली है। 72 के वर्ग लैली है 5184 और 23 के लैली है 529। तो ऐसा ही 2 अंक के संख्या के 99 तक हम निकाल सके ही ऐसा ही करके। तो आगे चल करके रउआ लोग देखी कैसे कैसे हम निकाल ही स्क्वायर। तो देखल जाए। अब देखा, इसी के अनुसार हम ले 75 और 75 के स्क्वायर कर रही। तो दू अंक में, पहले दू अंक में, यानी अलग अलग संख्या के बांट लिहिए और देखी, दू भाग में एकरा कर दी। 5 के स्क्वायर 25, जोड़ा अंक में है बाबू, जीरो लगावे के कोई जरूरत ना। 7 के स्क्वायर कर रही तो 49। अब देखिए, अलग अलग हो गए दोनों भाई। अब तीनों के आपस में गुना कर रही तो 7 पचे 35। अब 35 दूनी 70। 70 दू अंक के है बाबू, दू अंक के। तो एक अंक दोनों भैया के दे दहिए। दोनों भैया के दे देली तो एकरा देखू, दे देली 7 आ एकरा दे देलियै 0। अब देख, हमार चेहरवे ना जनाइत हो तो थोड़ा कोई बात न है, मगर यहाँ गौर से, ध्यान से देखी है ये डिस्प्लेवा पर। तो 5 के जगह जगह खाली रहे बाबू, 5 के जगह की कोई ज़रूरते ना है। एकरा जोड़ देंगे तो 5 के 5 आया और 2 के 0 जोड़ दिली बाबू तो 2 और 9 और 7 16। 16, 16 के यहाँ 6, हासिल रह गए 1। 4 में 1 जोड़लिए, 56। क्या आ गए? 56 25, यानी 75 के स्क्वायर 56 25। अब रउआ लोग के 92 लेकर के हम दिखावल चाहे थे। 92 लेके दिखावल चाहिए तो 92 के वर्ग निकालल चाह रही है। तो देखा, दू गो पेयर, यानी दू अंक में एकरा संख्या को डिवाइड कर देबै आ दू, यानी लाइनिंग दे करके एकरा दू भाग में बांट दिलिए है। अब देखा, स्क्वायर कर रहिए तो 2 का स्क्वायर 4। अब देखू, जोड़ा पेयर ना ही बना रहे है तो एकरा 0 दे करके एकर बियाह करवा दिली, 0 दे करके। अगला देखे, नौनमा 81। अब देखी तो जोड़ा पेयर बन रहे, पहले से ब्याह हुआ करके अल बेचारा 81। अब तीनों का आपस में गुना कर रही है बाबू। 9 दूना 18, 18 दूना 36। तो अब देखा, 36 यहाँ पर लिख दे, 36। अब जोड़ा जा एकरा, अब जोड़ल जा, जोड़ल जाए एकरा। देख, कैसे जोड़ा ही तो 4, 6 में 0 जोड़ली 6 आ 3 आ 1 4। अब 8 तर ना है बाबू, तो यहाँ 8। देख, 92 के वर्ग अली बाबू 81 0 4 0 4, यानी 8104 अली, यानी 8104। एकरा हम पढ़ा ही संख्या में। अब एकरे अनुसार देखे, आगे निकाल ही 98 के। 98 के तो रउआ लोग, बाबू भैया सबके तो पते होती कि 98 के का हुआ है। तो 98 के देखा, निकाला ही 98 के। कलरवा जरा चेंज कर दहियो, जनैतो ना। 98, 98 का स्क्वायर देखा कर ही का परिणाम आवा है कर। तो देखा, दू अंक के संख्या है, दू अंक में अलग अलग कर दिली है। अब दू भाग में बांट दही, दोनों सहोदर भाई है। 8 के स्क्वायर करली तो 64, 9 के स्क्वायर करली तो 81। आ एखनी तीनों के आपस में, एखनी तीनों के करा, एखनी तीनों के आपस में गुना कर रही है तो देख, 9 अठी 72। आ 72 में 2 से गुना करबै तो 144। आ 144 अले है तो दू भाग में बाँटे बाबू तो 144 तीन अंक के है, बाठी न रहे तो दू एक अंक पाकिस्तान वाला के दहिए, छोटा भाई है, एकरा कम दहिए। हम अपन इंडिया वाला के ज़्यादा दहिए, काहे कि बड़ा है। तो एकरा देखो, 14 दे दहिए आ एकरा 4 दहिए। आ इकाई के जगह तो कुछ अबे नहीं करे तो 4 आ 6 आ 4 10, 10। यहाँ देखू, 4 आ 1 5 आ 5 आ 1 हासिल हलै तो हो गए यहाँ पर 6। कितना हो गई बाबू? 6 हो गए। यहाँ पर 6 हो गया है, 6 हो गए और 8 है 1 9। देखू, 98 के वर्ग आ गए 9604 अली बाबू, 9604 अलै। आ इसी के अनुसार बाबू 99 के ले रही, दू अंक के खत्म करे जा रही है। 99 के वर्ग करे जा रही है तो एकरा स्क्वायर करे हियै आ दोनों अंक के, दोनों संख्या के अंक के अलग अलग करे हियै। 9 के स्क्वायर ले हियै तो 81। यहाँ पर 9 के स्क्वायर ले ही तो 81। अब तीनों के आपस में गुना कर रही है। केकरा? तीनों के आपस में गुना कर रही है तो नौ नमा 81 आ 81 के 2 से गुना कर रही है तो 162। 162 में तीन अंक के है, तब ये छोटका भैया, यानी ये इंडिया वाला, ये पाकिस्तान वाला के कम देंगे, इंडिया वाला के ज़्यादा देंगे। तो इसको दे रहे हैं 16, एकरा दे लिए बाबू 16, एकरा दिलिए 2 आ इकाई के जगह पर कुछो ना लिखा है तो 1। अब 8 2 10, हासिल बच गए 1 आ 6 1 7। यहाँ हासिल हल एगो 8, 8। अब ये 8 है 1 9। इसी के अनुसार बउआ लोग, दू अंक के स्क्वायर खत्म हो रहे है आ खत्म कर दिलिए है आ तीन अंक के स्क्वायर। और रउआ लोग को चाही तो नेक्स्ट वीडियो पर ऐसी बनल रहिए और देखते रहिए। और हमार यूट्यूब चैनल विकास जीएस नंबर 1 के सब्सक्राइब करते रहिए और व्यू देखते रहिए। और अगला नेक्स्ट वीडियो में आइबो 3 अंक के वर्ग लेकर के बाबू।